करून मान रामरायाण, रामरायाण पोरावळीन करून मान ईश्वर सिंगेन, ईश्वर सिंगेन अमरगडेवाळेन करून मान योगानंदेन, योगानंदेन जयपुरेवाळेन। बोलो सेवालाल महाराज, रामराव महाराज, योगानंद महाराज, ईश्वर सिंग भगवान। ओ, सेवालाल हरी बोलो, जेठालाल हरी राम। सेवालाल हरी बोलो, जेठालाल हरी राम। सेवालाल हरी बोलो, जेठालाल हरी रे। सेवा भायारो भंडारे निमित्तेती आणि नम्र विनंती। सेवा भाया रे तारे नामेती बजावू नंगारा। जर सेवा भाया बंजारा समाजेम जर जन्मेन नाव तो आपणेन नंगारा भजन कीर्तन काई कळावो तो कुछ काई कळावो। कारण सेवा भायारो नाम आपण नेहमी नेहमी लेन चाय, उनेर भक्ती करेन चाय आणि सेवा भायारो भंडारो छ, तो रोज आता ये मंदिरे माता सेवा भायारो पगू पडेन चाय, पगू। सेवा भाया रे। दूर जाव। तू योगानंद बापू जर नाम लेल दे, तो संकट दूर जाव, दूर। सेवा भाया रे। गोरूरो देव सेवालाल जना ध्यानेम लेल, सेवालालेर गोर छा आणि आपणो देव छ। तो माया सगुनी वती हालो हालो बोल, ओरे नामेती सोने सरीको आई जीव तर जीव। मोती वाळो रे। सेवालाल बापून आराधना करतानी परमपूज्य योगानंद बापू आता बेठे छ। कारण योगानंद बापू एक भजन बोलतानी मारो कार्यक्रम समाप्त करू। योगानंदेरो लगावो जंगरा। बापू येने तेवल केला। राजू महाराज साक्षी, राजू महाराज सोबते। एक मिना राजू महाराज श्रावण मिना माई भजन बोला। ओर सोबत म नानक्या, ओर सोबत रू। अन बापूरो मारो पेल भेट वलखेडा में। आणि आतू आतू कोकरश्याम कार्यक्रम र मावडी बरोबर। आणि कोकरश्याम कार्यक्रम र आणि बापू धन आते, बापू कला के जल्दी जाओ कला। म कला आप करशिक जाय। मारो काम तो वाया पांढरी छ। पण बापू कला को जा। आणि आम चले गे, पेलो अनुभव बापूरो। जनाती बापूरे चरणेम आवगो। तो बापूरो ध्यान लगाओ। बापू कंचा, बापू आपण काही मांगेनी। बापू कंती आशीर्वाद लो। आपणे संसारेत तो काम रातन दन आपण कामच करायचा। संत दयाळ दयाळ करी सर्वांची संभाळ। असे संत जो जगे माई की वो सेन सारखी माया दच आणि सेन सारखो आशीर्वाद दच। पण आपण जातू जातू आपण होते जावानी, आपण बाजून जाव। मार जीवनेर जर गाडी रोडेत जर लाईये, फक्त बापू लाये। आणि मग एक शिक्षक तू, बापू आशीर्वाद देते। आणि बापू सोबत नेहमी कार्यक्रम, कधी जर आपण वेळ मळी, छुट्टी मळी, तो बापू सोबत जायला काही अडचण नाही। करतानी योगानंदेरो। किशन जी, हमारे गुरुबंधु योगानंद बापूर गाडीरो चालक विजय भाऊ राठोड जांभरुण, येनु कनती 51 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। तसेच रोहिदास चव्हाण दुकानदार, ये भाऊ कनती 51 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। योगानंद। विषय बाई देणगी नामदेव चव्हाण ये भाऊ कनती 101 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। मारे बापू। मार बापू भक्ती कीदो, दुजो कोनी, खेलो कोनी। मारे कनच बापू यातच दय प्रेम। पण आपण जावा देव आहे रे तुझ्यापाशी, परी तू जागा चुकलासी। माजी सरपंच PSI Sheshrao चव्हाण साहेब राठोड साहेब कनती 101 रुपया भेट दिले, भेटीबद्दल दिले। मारो बापू दुजो कोनी, मारो बापू खेलो कोनी, पण मारो बापू म्हणजे दुःख्या लोक आहे, पण दुरुस्त केलो। आज बी अनुभव छ। बापू के देऊ अरे वात घडीची, हमेन तो अनुभव छ। वा, वा। भगवान पायनी काय, भगवान पावच। पण भगवान कन जाळो भक्त वसो लागच। लागच, लागच। करतानी? हा। गजानन हिरामन राठोड ये भाऊ कनती 51 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। योगानंदेरो। बापू र। बापू कन जायस के डर लागत है। बापू कन जायस के राजू महाराज डरच लागत। आणि बापू कन जर चले गो मनक्या, तो बापून छोडेनी। कसो आनंद कती छे। संत मिलन के जर चले गे, कसो आनंद कती छे। बापू आपण के घरेर वात केनी। पण बापू कन बेसार बाजू लारे से ध्यान बोला था। वा, वा, वा। कारण संत दयाळ दयाळ करी सर्वांची सांभाळ। करन चालू विषय बाई मी देणगी नामदेव खेमाजी राठोड हे भाऊ किर्ला, एनु करती 101 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। ज्ञानेश्वर हरदास चव्हाण हे भाऊ करती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। बापूर भजन बोले बद्दल पंजाब राठोड हे भाऊ करती 101 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। एकच चरण रेकॉर्ड। चालू विषय बाई मी देणगी बैराम चतुर राठोड हे भाऊ करती 51 रुपये भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। पोरागडेरो देवा माया। जय सेवालाल, जय सेवालाल। यातून मारो कार्यक्रम आणि यानंतर आहे पंढरी भाऊ।